काश, लॉकडाउन के बाद भी बिहाव बीसे झन म होतिस, कर्जा ले दबे कोनो दाई बाबू तो नइ रोतिस। के बिहाव जइसन पवित्र परब बर कोनो ला खेत गहना धरे ला नइ पड़तिस। बहू असन धन ला पाके कोनो दहेज बर नइ मरतिस। न रथिस बिहाव म समाज ला खवाए के चिंता, न कर सकथिस कोनो समाज दाई ददा के निंदा। कोनो कहि नइ सकथिन के फलानिन घर रंग रंग के पकवान बनाइस नहीं, फलानिन मन निच्चट गरीबिन हे, इखर रांधे हमला सुहाइस नहीं। जीवन साथी ला पाए बर संगी संगवारी के डिमांड ला पूरा करे ला पड़थे। अउ वइसे भी समाज ह घलो भूखा हे, ओखर पेट ला भरे ला पड़थे। जिनगी भर चिरहा कपड़ा ला पहिर के एक बाप अपन तन ढकिस। सगा संबंधी ला कपड़ा दे के मान गुन का करिस, देवइये मेर कुछ नइ बचिस। आज कतको खर्चा करबे ना, तभो समाज कहिथे के फलाने हा कुछ नइ करय। अउ खर्चा देख ताक के करहो भइया, काबर के भूख मरबे त कोनो समाज आके तोर पेट नइ भरय। एक बाप जिनगी भर चिरहा कपड़ा ला पहिर के अपन तन ढाकिस। सगा संबंधी ला नवा कपड़ा दे के मान गुन का करिस, बेचारा खुद जिघा कुछ नइ बाचिस। दो बखत के बनी करके अपन जिनगी चलइया ओ गरीब से समाज आसरा करथे के बिहाव म सबला खवाही पियाही अउ अपन बेटी ला बढ़िया दहेज देही। बेटी ला नहीं, दमांद ला। के बिहाव म सुग्घर खवाही पियाही अउ अपन दमांद ला बढ़िया दहेज देही। अरे पगला, अपन करेजा के चानी ला तो दे दिस, अब का तोर दहेज के चक्कर म अपन तन ला घलो बेच दिही? अउ बेचही काबर नहीं, समाज के संग चलना चलाना जो हे। लेकिन ए बात के जवाब दव के कर्जा के नरक म जेन बूड़े हे गरीब, ओला अब उबारही कोन? ओला खर्चा करवइया समाज, बड़े-बड़े डिमांड करइया ओखर दमाद। ओमा ओ गरीब के का कसूर हे, जेन ह जिंदगी भर अपन आजीवन ओ कर्जा ला छूटे म लगा दिही? का इहें तक सीमित हे हमर समाज के सोच ह? सुनइया बर महज कविता के चंद लाइन हे, लेकिन समझइया बर अंतस के आरो ए, सबो गरीब के।